कौन कर जा चूड़ी पिंधु जा खेलु जा चूड़ी पिंधले कौन हब चूड़ी पिंधले मास्टर हब आ कौन मास्टर हेले कौन करिवो चाकरी कले कौन हब पैसा रखले कौन हब तापर कौन खाइले कौन हब मोटा हेले कौन हब पेट फाटिबो पेट फाटले कौन हब मेडिकल गले कौन हब डाक्टर खाली पैसा खाइबो तु कौन हवा को चाहू प्रीति पुलिस कौन करिवो दरमा रखिबे कौन करिवो चोर मान को धरिबो ना कि हाउ हाउ